का भइल हुड़का हाईवे किलम कोनी की ऐसा साज ह कि बाजे ला आगे ले माइक लगेला पाछे से कैसे ही लइका के माइक पीछे लगो लगे हां तो इसमें हो कि यो हुड़का उठा लगल ब्यास हम हुड़का बजाएंगे बजाई आ हुड़का लिहले एगो लइका के कहले के बाबू ए बाबू आओ आओ तनी पीछे माइक लगाओ तो लगाओ जी के करा पीछे रुको हो अब लइका कुछ ढील दिमाग के रहे हां माइक लगावे के हुड़का के पाछा तो माइक लगा देता इनके ये लगातार वही दिन से हुड़के बजावल छोड़ दिया लगातार पीछे वाले बोले हां कहत कि कलकारी कलाकार देखावेला उ लोग कलाकार हो तू जे कलाकार बन के हट मर देता नहीं ना काला अपना जब जानकारी ना रही तो दूसरा से काम ना हो ना दोसर बजावत तो तारा बुझाते नहीं कि वो गलती बजावत कि सही बजावत हां जी हां अपना में काबू रहता बन बाबू कहे हां वो दोसर को बाबू कहा जा बेस बेस भाई तन की बेस बस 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 ज्यादा हेलो एगो भक्त माई के दरबार में जाके कहत कि ए माई हमरा दू गो गाछ लगावे के मन करता हां जी महतारी कहलस कि कौन ची के बेटा बेटा लइका कहत कि माई एगो अड़हुल के गाछ लगावे के मन करता हां आ एगो नीम के गाछ लगावे के मन करता हां माई तन की सलाह दे दे तू कि नीमिया के गछिया कहवा लगा दी अड़हुलवा के गछिया कहां लगा दी माई बाबू में काम कर माई बाबू में एगो विदेशी हमनी के बिहार में आई अब बिहार में आई तया के एगो देहात के आदमी के संगे लेके कहलस कि चलो हमको पूरा देहात घुमाओ गांव घुमाओ गांव घुमावे खातिर लेके चल दिहलस देहात के आदमी के आ कुछ दूर गोइला के बाद में एक जगह तुलसी माई के एगो पौधा रहा उ विदेशिया पूछलस वो देहात वाला आदमी से कि किस चीज का पौधा है बताइए ना विदेशिया पूछलस कि ये किस चीज का पौधा है क्या देहाती आदमी गंवार एकदम कहले कि इनका तो हमनी के तुलसी माई कही जी जी अब हे दमच के हां 2 लात मारता विदेशिया जौन आई रहतो आ 2 लात मार के वजह से चल दिहलस चल दिहलस कुछ दूर फिर आगे गई एगो और पौधा रहे ओ गौवा के आदमी से पूछलस कि किस चीज का पौधा है क्या है उ कहले कि हमनी के देहाती भाषा में सरकार एकरा के केवाच कहिला जी अब वही जो जाके मारता 2 लात 2 लात मरलस तब तक केवाच रहे चालू हो गइल कोकुला ऊपर ककुलावत एजा से छुए एजा से जो ककुलाए एजा से छुए एजा से जो ककुलाए मैं देह ककुलहट भली होला हां विदेशिया पूछलस कि अच्छा ई बताओ एजा एक 2 लात मरनी तो कुछ ना भइल एजा मरनी तो मैं देह ही ककुलाए लागो देहाती आदमी कहले कि बबुआ इहे त एजा सीखे के बा उ जहां लाते ल मरल 2 लात माई लड़ी जेकरा के कि तुलसी माई कहिला जा महतारी कुछ कोइयो देबो उल्टो सीधा कह देबो माई जवाब ना देली थप्पड़ हुमच के तनी है लेकिन गलिया के जरिया लेके जाके हटा दी उ माई हरी है जेकरा के 2 लात मरल हो
हई दुलत जेकरा के हित तू मरल ह इहे तहर बाबू माई ना बोली है कि बाबू तो हुमच के ऐसा दवाई के लिए दे दी कि जीवन भर बेटा तो माई बाबू में ही है अंतर होला कहे के आय हाय हाय भक्तवा पूछा था का बबुआ पूछता कहला तो कहावा लगइबो कि अरे मैया मोरी जवाना मरुआवा हो कि अरे मैया मोरी कहावा रे लगइबो अरे निमिया गोछिया तो सातो अरे मोहिना झूलुहा झूली कहे के बका बबुआ त कहावा लगइबो हे मैया मोरी दाना पूजा तन की होने जगह बनाओ ना आगे वाला लगत नहीं खे हां हां तन की हट जा मन तन खसक जा पूजा पूजा तन की जगह ले देखा बढ़ जा ना हटे तो देहो पचर अच्छा होने जगह तो सुरेंद्र चाचा ओ नचनियवन के मोय के दियाइल हो हमार मनवा छोट के लेबे कि हमारा के पूछू ना मुड़ी में डलाइल यही से उदास बड़का पूजा डलाई 3 बजे तोर में डलाई घबरा मत तनी मेरे पीछे हट जी सब पीछे हां तन की जगह दे दिया जगह दे दिया जी कहे के बका बाबू रे गोड़ छोड़ तो सर कहावा लगइबो हे मैया मोरी दाना ए भैया मोरी दाना मरुआ हो ए भैया मोरी दाना कि मैया मोरी कहावा रे लगइबो अरे निमिया गोछिया तो सातो अरे बहिना झूलुहा झूली हे तमया मोरी कहावा रे निमिया गोछिया तो सातो बहिना झूलुहा ढेर नहीं पावर हो हजारों हजार रुपये पुरस्कार बड़का भैया देने हैं नमवाना परम हमारा जीत भैया बार बार नमस्कार प्रणाम आशीर्वाद के प्रतीक्षा रहे लास्ट में भक्त का कहत बबुआ माई बतावली के बबुआ हम जहां कहत तनी ओइ जे लगई हो कहां तो दुआरा लगई हो कि अरे मैया मोरी जवाना मरुआवा हो तनी एगो माला दे बबुआ तनी एगो माला दे हमरा कुंवर जी के भी मंडली के अध्यक्षता कैले बनी हजारों हजार रुपये पुरस्कार देनी बार बार नमस्कार प्रणाम यही मोहनपुर के धरती से ना जी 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 अच्छा देखी तो चली सब रिलेशन में जुड़ल बैठे बार बार नमस्कार प्रणाम आशीर्वाद के प्रतीक्षा रही कहे के तो दुआरा लगई हो ए सेवका जवाना मरुआ तो ये सेवक कहाँ यहाँ वही न
बाबू अरे माय को नहीं पकड़ा था। अच्छा चलिए है